होरमा संगी बगारिन घोखदन का होरमर दौ कुना रअदर होता। और पहला नंबर खेड़ी डलचका रहचकन, अइय्या निम्है होरमर की बढ़िया कमेंट बरचकी चा दौ कुना। अदी करे एंगा अख़तारा एन अक्कर का नीम होरमर दौ कुना हनी वीडियो नू एरदर और अदी की उतारा भी नंजकचकर, ढेरे दौ रहचा। तो अन्नेम लेखा इन्ना एन और खेड़ी ओन्दरका रअदन। तो इन्ना ता खेड़ी नम्है रई पोक अरा फिकड़ो। तो पोक अरा फिकड़ो रई, ई खेड़ी भी सन्नी कुना खेड़ी रई। तो ई सब सेब्बा सेब्बा खेड़ी ओन्दरना गे एंग्है इदिन माने रई संगी बगर, कि एन्ने सन्नी सन्नी खेड़ी ओन्दरदन, अदिन नीम दौ कुना एरदर और अदी गे उतारा चिअदर, और जोक संगी बगर कुँड़ुख़ मल हूँ बुझुरनर, अबड़र एरनर देखी कुँड़ुख़ बुझुरना गही चिहुट नन्नर, ओन्द एंड़ बार एरनर, और अबड़र भी दौ कुना कुँड़ुख़ बुझुरनर कनर। अदी चड्डे भी ई खेड़िन ओन्दरना एन चाड़ बुझुरदन। और एकासे लग्गी, एकासे मल लग्गी, अदिन नीम निम्है राय मशवरा चिअना गही चिहुट ननके संगी बगर। तो गुचा नाम इन्ना ता खेड़ी एरदत पोक अरा फिकड़ो। ई खेड़िन एन सन्नी कुना नू भी शॉर्टकट नू तेंगा चांगा लक्कन, पहें ई खेड़ी दिम सन्नी कुना रई अदी चड्डे एन बचआ हेलरकदन और बचना मुंजरो कालो होले फेर एन मेन्ता मेनोन, अदी गही मेन्ता गही उतारा कमेंट नना की चिके। तो गुचा और नन्दत, खलखड़ी पद्दा गही सिया नू ओन्टे कोहाँ लेकन सिम्बाली मन रहचा। आ मन नू ओन्टे फिकड़ो ओड़ा खोता कमचकी रहचा। उन्दुल ओन्टा पोक खाड़ता बाढ़ी नू बोहारनुम बरआ लगिया। सिम्बाली मन खाड़ गंडा नुम रहचा। औंगे फिकड़ो ओड़ा तंग्है खोता गुस्तेम पोकन एरा लगिया। फिकड़ो ओड़ा गे अकय मया लग्गिया। आद ओन्टा अतखन तंग्है ठोर तुरु धरचा तेकर पोक गुसन खत्ताचा चिच्चा। पोक अतखा मइय्याँ अरगिया और बढ़ी ती बछरा केरा। बहरी उरखर फिकड़ो ओड़न बाचा, अने सैहा से नीन इन्ना एंग्है जियन बछाबाचकी, बेड़ा बरओ होले एन हूँ मदइत ननोन। तो नेखा हनी नंजा मदइत नंजा, तो पोक गही मदइत नंजा फिकड़ो ओड़द है मला। अब मुन्द गुचा एरदत ना, बेड़ा कट्टा हेल्लरा, बेड़ा कट्टा हेल्लरा, फिकड़ो डाड़ा नू रआ लगिया, रआ लगिया, और मोक मूली गुसन लाता कमचा। अब पोकद एन्देर रहचा, मूली गुसन यानी जैड़ गुसन लाता कमचा। एड़ो सैहा पैरी पुतबेरी बेस बेकार कछनखरआ लगियर। एन्नेम दौ कुना बेड़ा कट्टा लगिया। उन्दुल ओन्टा एड़ा खापुस एड़े कन्ना ती बेचनुम बेचनुम सिम्बाली मन हेद्दे बरचस। तो ओन्टा एड़ा खापुस रहचस, आस बेचनुम बेचनुम सिम्बाली मन गुसन बरचस। ओड़ा तंग्है चिता नू फच फुचई, फच फुचई डाड़ा ती आ डाड़ा डेगआ लगिया। तो ओड़ा रहचा आ तंग्है हन्नी नुम असा नुम डेरा गुसा नुम फच फुच डेगचकी कुद्दा लगिया। ओड़न एरर एड़ा खापुस, एड़ा खापुस तंग्है एड़े कन्ना गही ठुड़ही ती ठुठिन ओथरस। अजगो इजगो मनर तौगर ईरियस दरा तिगा बाचस। मतलब आस एन्देर नंजस, अख़ते रअदर एड़ा गुट्ठी खापो एन्देर ना, गुलेर गुट्ठी लेले कानर, तन्ने मस गुलेर लेले केरका रहचस अरा ओड़न ईरियस दकी आस एन्देर नंजस, ओड़न निशाना टनआ हेलरका रअदस लआ गे। एड़ा खापुसिन पोक मुन्द तिम एरा लगिया। तो एड़ा खापुसिन पोकद एन्देर नंजा, ओन ओरे तिम एरा लगिया। पोक अख़ा केरा का एड़ा खापुस एंग सैहन लओस। औंगे पोक हूँ तंग सैहन बछाबआ गे, तंग सैहन बछाबआ गे ताक एरा लगिया। हने पोकद भी तंग सैहन बछाबआ गे ताक एरा लगिया। मने एका बारी आस लओस आ बाकी में आसिन भड़ओन। एड़ा खापुस अरा पोक तंग्है चिता नुम अजगो इजगो मंजर नखरनर। अंतले एड़ा खापुस एड़ेक ती ठुठिन चलाबाचस। मुन्द ठुठी अम्बरओ बारिन पोक एड़ा खापुस गही खेड्ड नुम परमिया चिच्चा, परमिया चिच्चा, जेसे खेक्खा अरसरिया अरा ठुठी अतखन सिड़सोड़ नन्नुम तरकुटी पार मंजा केरा। तो एन्देर मंजा आस एका बारी तीर निशाना हनी साधचस, आ बाकिन ई पोकद रहचस परमिया बस आसिक निशाना दक चुकरा केरा। अतखा गही सड्डन मेनर ओड़ा उड़ियारा केरा। पिसा बारी एड़ो सैहा तंगआ डेरा बसा केरियर अरा तेंगे नखनर। फिकड़ो ओड़ा बाचा, धैन मुंजरा सैहा, इन्ना नीन मल रहचकी होले एन गा लौरओन दिम पहें। इदी गे निंगन दौ बाखदन, एन्ने बअर की फिकड़ो ओड़द बाचा, है मला। अब इसन एरा मुन्द नू नम्है सारांश नू एन्दरा चिच्चका रई, लूर बूझ, ई नम्है खीरी ती एन्दरा लूर बूझ ख़क्खरई अदिन तिंगका रई। बानर नेकआ नुम मदइत नंजका रओय होले जुनू एकअम बारी तंगआ जिया गे हूँ मदइत ख़क्खरो। अगर फिकड़ो ओड़ा पोकन मदइत मल नंजका होले ओड़न एड़ा खापुस ती ने बछाओ पहेंस। तो ईद भी दव कत्था रई, जे फिकड़ो ओड़द मा बछवाना पहकेन ई पोकन, होले फिर एन्ना हनी फिकड़ो ओड़ा गे भी जियान मनो कालो पहकेन, है मला, आद भी ना मुंजरो कालो पहकेन। तो इन्ना ता नम्है मेन्ता इदिम रओ संगी बगर, इन्ना तो एड़ गोटंग मेन्ता रओ, ओन्द एड़ यानी दो गो मेन्ता रओ, हनी फिकड़ो ओड़द एकासे पोकन बछवाचा। ईद ओन्टा मेन्ता मंजा केरा, और फिकड़ो ओड़द एन्देर मन्न नू रआ लगिया। ई एड़ो गही मेन्ता गही उतारा चिअना गही चिहुट ननके, और एकासे खेरी निमा गे लग्गिया अदिन भी तेंगके, होले एन अक्कुन ओरे नू ओन्टा खेरी ओन्दरकाचकन, अक्कुन दूसरा खेरी मंजा केरा, फिर तीसरा खेरी, एन्ने नन्ते नन्ते उल्ला उल्ला खेरी ओन्दरना गही चिहुट ननू। तो होरमारिन इन्ना दव उल्ला और वीडियो एरा गे धइन बअदन, तंगआ तंगआ रआ, एकदम चिअना चाड़ बुझुरके संगी बगर, होरमारिन इन्ना दव उल्ला, जोहार।